नौशरो फिरोज़ मां खे ख़बर ॾींदा हलूं। ब्यूरो चीफ फैसल भट्ट जी रिपोर्ट मुताबिक़ शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी न्याणी आसपा भुट्टो ज़रदारीअ जो डेपा जा सिंधु जा नौशरो फिरोज़ शहर पहुचण ते शानदार इस्तक़बाल कयो वियो। चूंड मुहिम जे सिलसिले में हिन रैलीअ खे ख़िताब कंदे आसपा भुट्टो ज़रदारी चयो त 8 फेबरवरी तीर जे फतेह जो ॾींहुं आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी अवाम जी पार्टी आहे ऐं अॼु बि सिंध जो अवाम असांजे नुमाइंदनि ते यकीन रखे थो, छो जो हू अवाम जी ख़िदमत वारे जज़्बे सां सियासत कनि था। हुन चयो त असां ग़रीबनि हारियुनि मज़दूरनि खे 3 लाख घर ठाहे ॾींदासीं, हारी कार्ड ॾेई ख़ुशहाली आणींदासीं। बेरोज़गारी ऐं महांगाईअ जो ख़ात्मो असांजी अवलियन तरजीह आहे। तइलीम ऐं सिहत सभिनी लाइ असांजो मंशूर आहे। आसपा भुट्टो ज़रदारी जी अॻुवाणीअ में रैली डेपार जा नव जतोई मिठियानी फुल ऐं पटीडन लिंके रोडनि तां रवांगी, जॾहिं त न्यू जतोई शहर ॾांहुं वेंदड़ आसपा भुट्टो ज़रदारी जा अवाम रस्ता रोक करे न्यू जतोई ऐं मिठियानी वञण खां रोके छॾियो ऐं बाद में सिंधु जा लिंके रोड सां नौशरो फिरोज़ आसपा भुट्टो ज़रदारी अवाम खे ख़िताब कयो।